मैं जाऊं कोनी। ना मैं तो बेटी। तलाक ए ले लूंगी उड़े तै। बेटी, अपणा घर अपणा ए हो है। अरे मैं तो बूढ़ा आदमी, आज सूं तड़के कोनी, सब किमे तेरा ए तो है। कोई ना बेटी, तू चिंता ना कर। बाबू, तू कड़े तै ल्यावैगा, नू तो बता दे मन्ने। बेटी। तन्ने इब भी मेरे ब्याह में कितना कर्जा ढाया। अरे मेरी इतनी हिम्मत कोनी अक तू दोबारे तै कर्जा ढावे। देख बेटी, सब किमे तेरे खातर तो करूँ हूँ, अर मेरी लाडो खातर सब किमे करूँगा, चाहे मन्ने अपणी तन बेचणी पड़ी हो। तो मेरी बेटी, तू चिंता ना करे, अर रो ना मेरी लाडो, देखी कोनी जांदी मेरे तै रोंदी। एक बात कहूँ के बाबू? हाँ बेटी, बोल। जिस दिन मेरी माँ मरी, उसे दिन घिट्टी में घूंटा मेरे भी दे देता, आज तन्ने यो दुख ना देखणा पड़ता। न्यू ना बोलै मेरी लाडो, ना बोलै, मैं तो पहले दुखी भतेरा सूं, और दुख ना दे बेटी। बाबू, दुख तो तन्ने हो ए गया। चल, न्यू कोनी मानै तू। माँ, माँ, के करण लाग रही? छोड़। बात सुण ले मेरी कान खोल के तू, समझी के? जा तेरे बाप के धोरै जा, अर 1 लाख रुपये लेके आ। 1 लाख रुपये? हाँ। अरे माँ जा, सुणे, जै बिना ल्याई तो इस घर में पां ना टेक दिए, ना इन टंगड़ियां ने काट दूंगी। तो माँ कड़े तै लेके आऊंगी, मेरे बाप का इतना ब्योंत कोनी माँ। क्यों ना ब्योंत तो आड़े के धार देण ने भेजी थी तू, हैं? क्यों, ब्योंत ना तेरे बाप का के और सै? तू है, दे देगा किमे बेच के ने? हाय माँ, इब तो मेरा ब्याह करया। छोरा ना छारा, कोई भाई ना बुई तेरे, किस खातर जोड़ रहा वो? तो इसका इतना ब्योंत कोनी है कि वो दे देगा, इब भी उसने कर्जा ठा के मेरा ब्याह करया। घर सै ना, घर सै ना एक, उन्हें बेच देगा। हाँ, ठीक है मधु, घर बेच देगा। कोई बरतनिया तो है नहीं। और पापे। के? आए, अगले घरां तू जाओगी, अर कोई तेरी गेल्यां यो व्यवहार करे तो तेरे माँ बाप। मेरा बाप तू पहले मेरी बात सुन, इसकी सोच छोड़ दे, तेरे बारे में सोच ले, के करना तन्ने। हाँ। ठीक है नी? माँ, मैं ना कहूँ मेरे बाप तै, अर मेरी इतनी हिम्मत ना। हैं? हाँ, न्यू कोनी मानै मधु या। माँ। न्यू कोनी मानै, दिखा, दिखा सके, हैं? न्यू कोनी मानै। ज्यादा और चढ़ना माँ। न्यू कोनी मानै। हैं? आई तेरे समझ में किमे? आगी समझ में? ले आओगी कि ना ले आवे? बता। मैं कोनी लेके आऊँ। न्यू नहीं मानना तू। ले, सुण ले, इसे बात में समझ जाइए, अर रुपये लेके आणा है, चाहे तेरा बाप आपका। तन्ने नू बेरा के मेरे भाई का 20 किल्ले नाम सै, हैं? उदन कोनी दिखे तेरे बाप ने? तेरे जिसी भिखारण ने रखांगे के हम? 1 लाख रुपये लेके बड़िए इस घर में, ना तो तलाक के पेपर तैयार मिलेंगे तन्ने, समझ गई ना? हाँ ठीक है मधु, मैं ले आऊँ बैग ठा के इसका। ले, न्यू कोनी मानै। मधु, ये स्वाद आ तू तो थोड़ी सी सोच ले। हाय, तेरी भाभी लागूं मैं। फेर भाभी लागे तो के करूं? हाथ छोड़ दे। तेरा गोली लाग दी। स्वाद आ रहा तन्ने पिटण में। तो थारे लेके कोनी आ सकती 1 लाख रुपया? हाय, थारे के ब्योंत की कमी है? अब मेरे बाबू के तो जरूरी है मंगाने रुपये। तेरे पै उड़ाऊंगे के म्हारा ब्योंत सै तो, हैं? ले, पकड़ ले, लेके भाज ले इसने। आगे ले। माँ। नौ दो ग्यारह। सुणता कोनी के? चल। माँ बाप। आगा देख ले। चल, पीट के नंबर दिखा अर कह दे तेरे बाप ने जाके ने। रो के डोंडरे करे है। हाँ। किस नंगड़ घरां की ल्याई माँ? के बेरा था तेरा बाप करे ही सारे काम, उल्टे काम ये। बाप ने तो हाँ। कदे सोले काम करे कोनी। कदे कोनी करे, ना कहणा मान्या अगले ने। के काम कर रहा है? सारे दिन, हैं? नंगे घरां की। वो नंगड़ के किमे देण था कोनी। मेरे क्या नाम के धक्के मारा माँ, गई वा तो, क्या वा तो गई। फिल्म है। लाख रुपये तो ले आओगी कोनी वा, लेके आओगी। ये सारे काम। हाँ। तू देख लिए चाहे। जरूर। तन्ने कह दी तलाक के पेपर है, इतनी गुदड़ी कढ़ा उसके, तलाक के पेपर है, वो कोनी ल्यावे, तू देखे तो उसका बाप सारे काम करेगा। अर चल। तन्ने बता मेरे ती। हैं। लाख रुपया का करेगी के? करूंगी के? तेरा एडमिशन होगा जब तू उन रुपये में ना जाओगी कड़े, रुपया होंगे जदे जाओगी तू। या बात भी, अपने ना लागेंगे। हैं? सब और के? वही काम आ जाएंगे। जदे तो मैंने सोची है। ना, मैं रोज घुल घुल के मेरा तो ना कति माथा पाटन हो जाए, के करूं मैं? तो इसके घुलने के काम हो, घुले भी नहीं ले आओ 15 रुपये बेबे, इतना तो काम करना ही पड़ेगा अपने, हैं? ठीक। हाँ, ठीक है, फिर तेरा तो एडमिशन हो जाएगा, चल। ठीक। हैं? और करड़े काम हो रहे हैं। जमा। कड़ै गई, सुणै सै के? हाँ। के करण लाग रही सै? किमे कोनी करूँ थी, भीतर किमे काम लाग रही थी। के काम लाग रही थी? वो बहू रोंदी गई सै, क्यों घर का उठ मटीला ठावै है? तू तो चुप ए रहो, तेरे कारण हो रहे सारे काम ये। अच्छा, मैं चुप रहूं? वा पराई जाई पे तू अत्याचार करण लाग, इतना शर्म आवै थोड़ी बहुत? अत्याचार कर दिया? वो घर तै काढ दी तने। घर तै काढ दिया, के सौदा लिया तू यू? सौदा लिया है। अपने घर तै कमावै है ना, जिद काम चल रहा, दूसरे धन तै काम चल रहा। लगा, छोरे ने किल्ले 20 आवे हैं। हाँ, फिर 20 किल्ले ल्याओ तो तड़ेगी किसे ने। वो नंगड़ की वा ल्या के छोरी उरे मेरे सिर माथा मार दी। तन्ने के माननी सै कदे किसे की बात? माननी है। तन्ने मान ली। नाटू थी तू, रिश्ता ना ले उस छोरे का। फिर तू करे आवार। हाँ, तू करे आवार है। इसे इसे कंगले तो चाहे कहे देख ले रे, ढंग का रिश्ता कोन देख्या तन्ने। घणा धन का लोभ में ना पड़े, बहू सूधी सै बिचारी, मुंह में जबान कोनी। और तन्ने बड़ी सूधी लागी वा। अर तन्ने वा मार कूट के काढ दी घर ते, तन्ने आज के भला काम करया सै? बस रहने दे, फालतू ना बोल, बतेरी सुन ली तेरी मन्ने। ठीक है नी? मेरी तो कोन सुणदी, मेरी सुणा तो यो घर का क्यों उटमटीला हुआ रे? के उटमटीला कर दिया? किमे काम सिरे घाली होगी? काम सिर के काम घाल दी? तन्ने बताना जरूरी है सारा? हाँ, तू ए चौधरण बनी रही है, मन्ने ना बनी रही है। ठीक है, जा डांगरा कर ले। और अब तेरा। कर ले डांगरा का। रखा। किमे सोच समझ के बोल्या करो। के सोच समझ के बोला स्याणी, तू मानना तो आज कोनी, मेरी तो कदे माननी कोन तन्ने। तन्ने तो मान ली मेरी। ठीक सै, तेरा मन में हुआ कर ले। हाँ, ठीक है, तेरा काम तो काम, लुगाइयां की बात में ना बड़्या कर घणा। ठीक है नी? देख, छोटा हा पौधा है, अर इसे के नींबू लागण लाग गए, मौज सी हो जाएगी, इसमें पाणी दूंगा बढ़िया आला। अरे निशा, निशा। बाबू। हाँ बेटी, रोई क्यों, के बात मेरी लाडो? निशा, हे ला निशा, बोल बेटा, क्यों रोई क्यों है? निशु, बोलो क्यों नहीं बेटा? बता मुझे क्या बात सै। बाबू। हाँ? बोल। मेरी सासू ने अर मेरी नणद ने मैं धक्के मार के काढ दी। धक्के मार के काढ दी? नहीं, के कोर है? के बात है मेरी लाडो, के गलती होगी तेरे पे? हाँ, देख, मन्ने भी रुआओगी। बाबू, गलती मेरे पे किमे ना हुई। फिर? गलती बस मेरी या थी कि मैं गरीब घर ते सूं। मेरी लाडो, इस बात का मन्ने बेरा है। गरीब घर की तो बेटी हो चाहे बेटा कोई भी हो, न्यू रोया थोड़ा ए करे। बात बता मेरी लाडो, के बात सै? बाबू। हाँ? न्यू बोले, अक 1 लाख रुपया लेके आओगी तो इस घर में बड़िए, नहीं तो थारे घर आए पहुंचा देंगे तलाक के कागज भी। 1 लाख? हे भगवान। अब कड़े ते ल्यावांगे हम 1 लाख रुपया? मेरी लाडो, तू चिंता ना करे, 1 लाख कोनी, तेरे खातर 2 लाख मांगे ना तो दूंगा मेरी लाडो, रोवा ना। ना बाबू, जब तुमने 1 लाख रुपया दे दिया ना, तो आगे उनकी फेर मांग बढ़ेगी। मेरी बेटी। अर मैं जाऊं कोनी। ना मैं तो बेटी। तलाक के ले लूंगी उड़े ते। बेटी, अपना घर अपना यो है। अरे मैं तो बूढ़ा आदमी, आज सूं तड़के कोनी, सब किमे तेरा ही तो है। कोई ना बेटी, तू चिंता ना करे। बाबू, तू कड़े ते ल्यावैगा, नू तो बता दे मन्ने। बेटी। तन्ने इब भी मेरे ब्याह में कितना कर्जा ढाया। अरे मेरी इतनी हिम्मत कोनी अक तू दोबारे तक कर्जा ढावे। देख बेटी, सब किमे तेरे खातर तो करूँ हूँ, अर मेरी लाडो खातर सब किमे करूँगा, चाहे मन्ने अपनी तन बेचनी पड़ी हो। तो मेरी बेटी, तू चिंता ना करे, अर रो ना मेरी लाडो, देखी कोन जांदी मेरे बिना रोंदी। एक बात कहूँ के बाबू? हाँ बेटी, बोल। जिस दिन मेरी माँ मरी, उसे दिन घिट्टी में घूंटा मेरे भी दे देता, आज तन्ने यो दुख ना देखना पड़ता। न्यू ना बोला मेरी लाडो, ना बोला, मैं तो पहले दुखी बतेरा सूं, और दुख ना दे बेटी। बाबू, दुख तो तन्ने हो गया। बेटी, न्यू ना बोला, मैं तो पहले दुखी बतेरा हूँ, और दुख ना दे लाडो। बाबू, नहीं बोल। भाभी। के बात सै? छोरी गाल में भी ना बोली, न्यू क्यूकर रोंदी आई सै? भाभी, रोंदी नहीं आवे तो छोरी करे के? किमे बात भी होई होगी। उन दहेज के लालचियां ने अर छोरी धक्के मारे काढ दी, न्यू बोले 1 लाख रुपये लेके आओगी ना, जब घरां बड़न देंगे। फिर के बात होगी? अपनी छोरी अपना घर आई सै, किमे तो समाधान बनेगा। भाभी। और रोया तो के राम डरे पवन, तू मर्द होके रोण लग रहा। भाभी। कड़े ते ले आवांगे इतना रुपया? ए बेटी, तू चिंता ना करे, सारे काम सही होंगे। भाभी, मैं मेरे दुख में को रोंदा, मेरी बेटी दुखी है ना, मेरा दिल भरया, मेरे देखी कोन जांदी है। पवन, तेरी एकले की बेटी कोनी आ, म्हारी भी किमे लागदी होगी। भाभी, थारा ही सहारा था, नहीं मैं कौन? चिंता ना करे, असल में तो इसी जगह छोरी ब्याहनी नहीं चाहिए जो दहेज की मांग करे, और जब मांग करे ना, उनका भी समाधान सै। बेटी, तन्ने रुपये मैं दूंगी, 1 लाख रुपये मांगे सै ना पवन, तू 2 ले ले, मैं दूंगी। भाभी। इस छोरी ने भेज, और फिर आगे मांगेंगे ना, उनका भी समाधान होगा। भाभी, तेरा क्यूकर स्यान तारूंगा मैं? के स्यान हो था बावला? बड्डी भाभी सूं तेरी, माँ बराबर, बावली बावली बात करे। छोरी ने चाह पाणी प्या, चल भीतर ने। गेले रोण लग गया। आया छोरी तो रो तो थी ए, बस चाह पाणी प्या, चल मैं आऊं सूं। बेटी तू चाह बना, मेरी भी बनाइए, अपने बाबू ने चाह प्या अर तू पी। या गई अर या आई, चल भीतर ने। चल बेटी। ले बावली। अच्छा बेटी। माँ। हाँ बेटा। के करण लाग रही है? अरे कुछ नहीं, रसोई में करूँ थी। निशा? निशा कोनी बेटा। कित गई माँ? निशा तो, उसका बाबू बीमार हो गया बेटा, और खड़े पार फोन आ गया था, और फिर वो उसका बाबू ने मिलण गई। अच्छा, चलो ये तो अच्छी बात है, बीमार रहे हो, कई दिन हो गए। हाँ, कई दिन हो गए बीमार। माँ बोली, बेटी, 5-4 दिन रह आएगी। ठीक सै माँ, फिर रोटी घाल दे। हाँ, घाल लूँ बेटा, ले। हैं? ठीक, घाल दे। बैठ जा तुम। निशो, बेटा, वो तेरी ताई कोनी, तेरी माँ सै। मैं तो काम पर चल्या जाया करदा, वा ही संभाल्या करदी तने। जब वा नहीं होंदी ना, तो मैं नहीं होंदा। आ गई मेरी ताई। के बात करे है? ना, के छोटी छोटी बातें पे आँख्यां में पाणी ल्यावे तो लुगाई की ढाल। भाभी। मैं लुगाई हो के कदे इतना आँख्यां में पाणी कोनी ल्याई। भाभी। हाँ। सही कहवे मेरा बाबू। तन्ने पाल पोस के ओड़ जोड़ करी हूँ मैं। फिर बेटी, आगे भी मैं तेरे गेल ही हूँ, चिंता ना कर। फिर ताई, अगला का कितने दिन ती भरे जाओगे? आज उनने मुंह खोल्या, कल न और फालतू मांगेंगे। ऊपरा न थूके ना, उसका मुंह के मैं पड़्या करे, तू चिंता ना करे, मन्ने सारा समाधान कर दिया। तेरे पे दहेज नहीं मांगेंगे आगे, इन्हें हम सार लेंगे वे। ठीक सै? भाभी। इसे कोनी बे ताई। के करेगी तू? मैं के करूँ थी? छोरी ने और रुपये मांगेंगे और दे देंगे। ना ताई। मेरे को सी छोरी सै, या ही तो सै। उनका ना भरे, अर देख लिए, वे 10 दिन पीछे फिर मुंह खोलेंगे। फिर 10 दिन पाछे तेरी ताई की क्या थैली टिक री सै? ताई, तू कड़े ते लेके आओगी इतना? ये तू चिंता ना करे, तेरी खातर जान भी हाजिर सै। अर ले रुपये, सुन, 2 लाख रुपये सै, उनने एक मांगे है ना, तू एक दे दे इस छोरी ने, 1 लाख रुपये धर ले। भाभी, फिर मैं क्या करूँगा इतने का? ओ काम आवेंगे, छोरी कह सै 10 दिन पाछे फेर मांगेंगे, तू धर ले। मैं बुआर ते दूं, के बेरा खड़े पर मेरे पर ना पावे, और छोरी फेर फोन कर दे। भाभी, तू तो सही कह है। फिर एक बात बताऊं, मन्ने सुनी थी और आज देख भी लिया, अक भगवान समारे काम किसे न किसे के मैं को। और के भगवान सीधा आया करे? तो भाभी, भगवान मेरे ना तू है, तन्ने मेरी बार बार मदद करी है, इतनी मदद कर राखी है, अगर मैं जगह गिणान लाग जाऊं ना, तो मेरे ख्याल में सवेर तो सांझ हो जाए। ना गिणावे, जितना तेरा भाई कमावे सै ना, इतना अपना राम के राज सै। और न्यू कहा करे, दान करया कर, छोरियां ने दिया कर, अपना तो छोरी कोनी, म्हारी तो देली कुंवारी रह रही सै, मेरे तो या हिस्सा ले देगे ना। ठीक, तू तेरी तैयारी कर, मैं तो मेरा आला काम करूँ सूं और तू तेरा आला कर। ताई, मेरा मन ना मानता, अब मैं उन्हें ले जाकर ना रुपये दे दूँ। ये तू इबके इबके तो दे। निशु, बेटा, तेरी ताई की बात आज ती मन्ने भी कोनी मोड़ी। जवाब ना देवे, जो या करेगी ना सही करेगी, गलत कोनी करे या। तू जाके अर 1 लाख रुपये दे दिए तेरी सासू ने, अन्यों को ले ये रुपये, और इब और मेरा बाबू पे कोनी। ठीक सै, या बात तो कह देगी। ठीक, कह दूंगी। फिर तू देख तेरी सासू का मुंह, वा के कहवै सै, राजी होवै सै, अक नाराज होवै, अक और मुंह पाड़ै सै, अक बंद राखै सै। ठीक है? निशा, तेरी ताई ने कह ना, न्यू करे जाइए बेटी। ठीक सै बाबू। हाँ, कोई रुकावट कोनी अपना रास्ता में। हम तेरे पाछे खड़े सां, तने एकली ना छोड़ां। ठीक सै। ठीक सै, तू तैयारी कर। और एक सूट ले आई सूं मैं भी, ले जाइए। फिर मैं इब चली जाऊं तो? हाँ, चली जा। चली जाइए बेटी। ठीक सै, मैं बैग धरया हड़े। पवन, कर तैयारी छोरी की। ठीक सै बाबू। हाँ। आजा बेटी। अरे भाभी, मैं के तैयारी माड़ा मन ना करया कर तू सारी हाण। भाभी, तने बेरा है, मेरा तो इसा ए मन सै। चाल बेटी, मैं टोरूंगी, यो तो इसा ए मन सै इसका तो काचा। देख, बिना माँ की छोरी सै, मूर्त बरगी, देश का काम करे। और आजकल दहेज के लालचियां का भरा ही कोनी। रोशनी, यो पवन तो भोला ढोला सै, इसने तो किमे ना करना आवे, किमे न किमे मन्ने ही करना पड़ेगा, उनका तो मुंह बंद करना ही पड़ेगा। करूँ सूं, करूँ सूं के रोशनी, यो तो भला काम करे दियो। हेलो, हाँ, चौकी में तै बोलो हो जी? हाँ, जय हिंद जनाब, आपकी थोड़ी सी मदद चाहिए थी। म्हारे घर में मेरे देवर की छोरी सै, अर वा दहेज खातर कसूती तंग कर राखी सै। सासू नै 1 लाख रुपये मांगे सै, लाख रुपये तो मन्नै दे दिए, वै जी रंगे हाथां पकड़ने सै। जे थोड़ी सी सहायता कर द्यो तो बहुत बहुत मेहरबानी। हाँ, हाँ, थम इस काम खातर बैठे हो, जिब्बे तो थारे धोरै फोन करया है। ठीक सै जी, मैं उल्टी ए जाऊँ सूं, मैं तो उस छोरी नै तैयार करके भेजूँ सूं, अर थम थारा आला काम करो। रोशनी, पाछी ए चाल, उस छोरी नै टोर के उसके गेल गेल जा। आए माँ। हाँ बेटी। मन्नै तो कितै ना रपिये ल्यान्दी दिखदी। जदे तो टेम ला रख्या, ल्याओगी बेटी रपिये तो, के थोड़ी मारी थी। पक्का बेरा है, ल्याओगी जबे तो। मन्नै पूरी उम्मीद सै उसतै। ल्याण आली होंदी तो आज तो पहले ना ल्यान्दी। मेरी बात सुणे, उसके कितने गुर्रे लागे थे, और फिर तलाक की धमकी दे रखी। सीटी तो बतेरी थी, डर तो लागना चाहिए ना। हाँ, डर तो लागना चाहिए। या जी। माँ। रुपये ले आई? पहले देख लेण दे झोले में के है, किमे ल्याई सै कोनी, न्यू आएगी खाली पक्की। इसमें तो मन्नै किमे कोनी दिखै है। ल्याई सै अक ना? ये रे मधु। काढ के दे नै। कितने ल्याई सै ये? पूरे 1 लाख सै माँ। मार इसके माथे में, 2 लाख कही थी मन्नै। माँ, तमने 1 लाख की कही थी। तन्नै 2 लाख की कही थी, तेरा सुणने में फर्क सै। हाय माँ, 1 लाख की कही थी रे, 1 लाख तो मैं ले आई। बहरी हो रही है के? हैं? पूरी बात पहले, उरै आ मेरे धोरै, पूरी बात पहले सुण्या कर। या रपिये भूल आई थी जी घरां। रपिये तो 2 लाख दिए थे, फिर 1 लाख घरां भूल आई। जितने चाहिए ना, उतने रपिये दे देंगे। फिर छोरी के लिए न्यू ना करो आप। तो फिर पहले दे दे और। कोई बात नहीं, बात क्या की देखी। कोई बात नहीं बेटी, पवन, ना वो। पवन, पीछे हट। हाँ। लक्ष्मी है या? हाँ, लक्ष्मी का मान करो। ये बात पहले सोच लियो रे। सोच ली। तो अगली नै इतनी मार ना खाणी पड़ै रे। म्हारी गलती है जी, हमने पहले ना सोची, हमने न्यू ना बेरा था। चलो, ये भी अक्कल आ गई, वा सही है। हाँ, अक्ल तो आई, फिर पाछै आई। ताई, मैं कहूँ थी ना, वे और मांगेंगे। कोई बात ना बेटी, तेरी ताई धोरै रुपयां का घाटा है। पवन, ले ये रुपये। दाऊ सुण के जावै तू। हाँ, हाँ, सुणन खातर आए हाँ मैं। इस छोरी नै घाट सुणाया है, मन्नै पूरा सुणाया, बोल, के कहती बता। हाँ। 2 लाख देण खातर भेजी थी। 2 लाख। अब ब्याह में नंगड़ तन्नै के दिया? हाँ, 2 लाख चाहिए ना तन्नै? हाँ। 2 लाख देंगे। भाभी, पूरी बात बता इसनै। हाँ, बतावांगे। ताई, बाबू, थम न्यू एकदम तै क्यूकर? मैं तो घर ती भी ना पहुंची। ए बेटी, पीसे दिए थे तेरे ती 2 लाख रुपये, अर तू आधे पीसे घरां भूल आई, ज्यां तै आए सां हम तो। फिर मेरे पे तो 1 लाख तो थी। रुक जा बेटी, तू तावली तावली ना बोलै, तेरी माँ नै जरूरत सै रुपयां की, अक तन्नै भी जरूरत सै? माँ मेरी है और मैं माँ की सूं। अच्छा, थम दोनों नै जरूरत सै। चौधरी, एक मिनट। छोरी। चौधरी की भी सलाह, चौधरी आपनै भी रुपये चाहिए? हमनै भी चाहिए क्या रुपये? चौधरी साहब, मैं तो न्यू कही थी, अपना कमावांगे ना तो काम चलेगा, दूसरे धन तै काम कोनी चलै। पण या रांड सै ना, माननी नहीं मेरी बात। रुक जाओ, रुक जाओ। रुक जाओ, छो में ना हो। आइयो जनाब एक बार। आइयो जी एक बार। हाँ भाई। हाँ। इन्हें जी 2 लाख रुपये चाहिए। और वो भी दहेज के चाहिए हैं। ना जी, हमने कोनी चाहंदे। तो छोरी कुंवारी ब्याह रखी? ना, कुंवारी है जी, फिर हमने कोई पीसे पैसे कोनी चाहंदे जी। के पटेगा भाई, औलाद का दर्द क्या हो है? ना जी, तो वो झूठे कोई देण खातर आए थे, मैं तो न्यू कहूँ थी ना चौधरी, रहने दे, हमने कोनी जरूरत है। रुपये कोनी चाहिए ना? हाँ। रुक जाओ। देखो जी, मैं उड़ै खड़ी होके वीडियो बनाई है। इन्हें रुपये ना चाहिए, छोरी के लिए किस तरह करे। और ये रुपये हैं जनाब, वो। ये रुपये हैं, ये बगागी छोरा इसने ठाए मेरे देवर ने। जब तमने के कहे? के कही, इन्हें अंदर करो जी। इन्हें अंदर करो। भाई, सजा मिलनी चाहिए। मान ले, भाभी। विश्वास करने दे रहे हैं लोग। गलती होगी, माफ, माफ कर दे। आगे न हो ले, जाओ। मेरी बात सुनो। के है? छोरी का हाथ करने की जरूरत कोनी। बेटा, माफ कर दे। आहो, माफ हम कराएं, गाड़ी खड़ी है बाहर ना गए। माफी। ईशा, देख बेटा, मेरे कानी देख बेटा। ये छोरी का नहीं लखा, तेरी छोरी का लखा। ये छोरी मेरी है। तेरे के ब्याह हो गया था, मैं अगला 1 करोड़ मांग लिया, दे दे के? बेटा, तेरे ससुर की इज्जत सब रहे। यो के कहे पुलिस वाला? इसकी सुन। जी, म्हारे समझ में आगी, कोनी मांगा। के समझ में आगी तेरे? सारी समझ में आगी। इन्हें ले जाओ जी, ओड़े के लिए जेल में। जाओ। अरे। गाड़ी खड़ी बाहर ना, थारी बाट देखे है। साहब, मैं किन्नी कोनी के यार रांड समझ। माँ, ताई। चलो, चलो, चलो। बाबू। मेरे सुसरे ने किमे ना कही। यो है जी। राम राम मौसी। अच्छा, यो इसने करया। राम राम। हाँ। जी, इनका मत मारो। गरीब आदमी। रुक जा रे बेटी तू। तो रहन दे। ए जवाई, जो हम करांगे वो तू सुनेगी। अच्छा, तेरा कुणबा काबू में कोनी तो म्हारी छोरी ने बसा लेगा के तू? यो दामाद सै किधर है? हाँ। हाँ, यो ऐसा दामाद है। हाँ, हाँ। नहीं सा, के बात होगी? ये रुपये। तेरी माँ ने ये रुपये लेण भेजी थी, 1 लाख रुपये दे दी, मैंने कहा दो देंगे, चाहिए थे। 2 लाख रुपये, तू भी ओड़े गिणिए। ताई, हमने कोई रुपया कोनी मंगवाया। हमने चाहिए सै थारी खातर जेल। बाबू। हाँ। मेरे बाबू ने अर इन्ने तो बेरा भी कोनी, ये दोनों माँ बेटी पाछे लाग। इनकी रली मिली। मेरी बात सुन, इन्ने ही बेरा लाग जाएगा, जेल में जाएगा। बेटी, ये पाछे कदे बेटी बना के रखूं बेटा, माफ कर दे मन्ने। पीसा करे, ज्यूकर तेरी माँ अर तेरी बेबे गेले तू अर तेरा बाबू पीसोगे। कराई ना अंदर। ले जाओ जी। इनका जो घर नहीं संभाल सके, तो न्यू बेरा तेरे घर में के चलण रहा, फिर थाला सर पे सेहरा बांधना जरूरी था। मेरी बात सुनो तो ना मैं। हैं? मेरे तो उसने कद्दे कोनी बताई निशा ने। क्या सुना मेरी? चलो, ले जाओ जी। ये सफाई देवा जी। चलो, चलो। चलो, आगे ने लो। बाबू। मारो, मेरा ना मारो। बाबू, इनने तो किमे भी ना करया। किमे कोनी करया, ले जाओ, जाओ। अरे मेरे बाबू। ठीक है जी। ठीक है जी। चलो। दहेज के लालचियां की यही सजा है।